भुवन में सियाराम, भगवान भोलेनाथ के मोर से बढ़ के कोई भक्ति नहीं कर सके, कथे सियाराम। सियाराम। भगवान भोलेनाथ दाई हो, माता पार्वती के अहंकार ला तोड़े बर सियाराम लीला रचाथे, कथे सियाराम। सियाराम। माया के नगरी बसाथे दाई हो, जे नगरी के नाम रखथे सियाराम कांति नगर, जिहां के राजा बनाथे राजा स्याल, ओकर रानी चांदुना बनाथे, कथे सियाराम। जय सियाराम। आज माता पार्वती के अहंकार ला तोड़े बर दाई हो, भगवान भोलेनाथ ए दिन इही करा ले रचना रचथे, कथे सियाराम। जय सियाराम। गौरी के बेटा ये गजानन आवे राम, ये गजानन आए हो राम, ये गजानन आवे। ये गजानन आवे राम, ये गजानन आवे राम। ये गजानन आवे रामा हो, ये लंबोदर आवे राम। ये गजानन आवे रामा हो, लंबोदर आवे। ये गिरजा के बेटा गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम। ये गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम। गौरी के बेटा गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम। गौरी के बेटा गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम। राजा स्याल रानी चांगुना दाई हो, सुंदर लगा के राज दरबार में विराजमान रहे, कथे सियाराम। रानी चांगुना कथे, स्वामी चल न सियाराम, शिवालय में भगवान भोलेनाथ के भक्ति ला कर लेबो, कथे सियाराम। रानी, ये तो बहुत सुंदर बात हे रानी। चल रानी, बइठ के भोलेनाथ के भक्ति ला कर लेबो, कथे सियाराम। अउ माता गा ये दिन चांगुना कइसन रामा, राजा शिवालय ये दिन राम, शिवालय जावन लागय राम। शिवालय में बइठ के दाई हो, राजा स्याल रानी चांगुना सियाराम भगवान भोलेनाथ के भक्ति में लीन रथे, कथे सियाराम। दोनों प्राणी दाई हो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय के जाप ला करत हे सियाराम। सियाराम। वही समय के बेरा में सियाराम देव ऋषि नारद रहिथे, आकाश मंडल ले भ्रमण करत चले आवत हे, कथे सियाराम। सियाराम। अउ ये दिन सुंदर मजा के हो राम, देव ऋषि गा ये दिन राम। नारायण, नारायण, नारायण कथे सियाराम। जय सियाराम। हे पवन देव, मंद मंद पुरवैया चलत हे सियाराम, लेकिन ये एक साथ दो प्राणी के ओम नमः शिवाय के जाप कहाँ ले आवत हे, कथे सियाराम। जय सियाराम। नजर घुमा के देखे दाई हो, ये तो कांति नगर के रानी चांगुना, राजा स्याल सियाराम, ये एक साथ भोलेनाथ के भक्ति में लीन हे। इंकर भक्ति करे के कारण का ये सियाराम, मैं जानव ते जानव कइसे, कथे सियाराम। इंकर मन के भक्ति के बात ल सियाराम, मैं कैलाश पर्वत में माता पार्वती भगवान भोलेनाथ के तीर में ले जाहूं सियाराम, तब जाके मोला इंकर भक्ति के बारे में पता चलय, कथे सियाराम। अइसे कहिके दाई हो, देव ऋषि नारद रहे सियाराम, कैलाश पर्वत के मार्ग पकड़े हे कथे सियाराम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। ये नर तन ला नहीं पाबे रामा, ये नर तन ला नहीं पाबे राम। ये नर तन ला नहीं पाबे रामा, ये नर तन ला नहीं पाबे राम। ये नर तन ला नहीं पाबे रामा, ये नर तन ला नहीं पाबे राम। ये नर तन ला नहीं पाबे रामा, ये नर तन ला नहीं पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। देव ऋषि रहय दाई हो, भगवान भोलेनाथ माता पार्वती के श्री चरण में प्रणाम करे सियाराम। भगवान भोलेनाथ कहे, कहो जी नारद, ये तीनों लोक 14 भुवन सब बने बने ना गा कथे सियाराम। हाँ हाँ प्रभु, तोर कृपा ले सियाराम, ये तीनों लोक 14 भुवन सब कुशल मंगल हे कथे सियाराम। माता पार्वती कहे, अई नारद, तैं तो तीनों लोक 14 भुवन के घुमैया अस, सबो बात के जनैया अस। अई बता नारद, ये तीनों लोक 14 भुवन में भगवान भोलेनाथ के नारी में सबले बड़े भक्ति करैया कोन कथे सियाराम। नारायण, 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 मोला पूछे मैया, ये तीनों लोक 14 भुवन में भगवान भोलेनाथ के नारी में सबले बड़े भक्ति करैया मैया, कांति नगर के रानी चामुंडा राजा स्याल कथे सियाराम। ओतका बात ल कहि दिस दाई हो। अच्छा प्रभु, अब मोला आज्ञा देव सियाराम, मैं चलों ब्रह्मलोक कथे सियाराम। देव ऋषि नारद हे तेन ब्रह्मलोक चलत हे सियाराम। माता पार्वती भगवान भोलेनाथ सुंदर लगा के बात करत हे सियाराम। माता पार्वती कहे, ऐ स्वामी, ये देव ऋषि नारद किहिस ते सच बात हे का सियाराम? ये कांति नगर के रानी चामुंडा राजा स्याल तोर भक्ति करथे का कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कहे, हाँ हाँ पार्वती, ये सच बात हे वो कथे सियाराम। माता पार्वती कथे, भोलेनाथ, त चलो न सियाराम, कांति नगर में राजा स्याल रानी चामुंडा ला जग मा जाके अभिनंदन कर लेथन कथे सियाराम। भोलेनाथ कहे, पार्वती, जाय बर तो जाबो पार्वती, फेर अइसने जाबो, अइसने जाबो त चिन्ह डारही कथे सियाराम। पार्वती, कोई उपाय बता पार्वती, कोई उपाय बता कथे सियाराम। माता पार्वती कथे, भोलेनाथ, इहाँ के जात ले दोनों के दोनों गौरी गौरा रूप ला धर लेबो सियाराम। जइसने कांति नगर में पहुंचबो, ते धर लेबे जोगी रूप, मैं हो जाहूं अदृश्य कथे सियाराम। तो भैया हो सुंदर लगा के सियाराम, माता पार्वती भगवान भोलेनाथ सुनता गोठियावत हे कथे सियाराम। सुनता गोठिया के सियाराम, कांति नगर में जग में आवेदन करे बर चलत हे कथे सियाराम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। गाले गाले रे मनवा ये सियाराम, ये नर तन ला नहीं तो पाबे राम। भिक्षा मिले माँ, जोगी आहे, भिक्षा मिले कथे सियाराम। रानी चामुंडा कथे, स्वामी, हमर दुआरी में कोई भिक्षुक आहे तइसे लागथे सियाराम। चलो ना स्वामी, भिक्षुक ला हमन इच्छा दान करके विदा करबो कथे सियाराम। राजा स्याल कहे, ठीक हे रानी, चलो भिक्षा के थाली पकड़ो, सुंदर लगा के भिक्षुक ला हमन इच्छा दान करके विदा करबो कथे सियाराम। रानी चामुंडा भिक्षा के थाली पकड़त हे सियाराम, सुंदर लगा के आज भिक्षुक ला दान करे बर कथे सियाराम। जय सियाराम। सुंदर लगा के राजा सियाल रानी चामुंडा जोगी बाबा के प्रणाम करे ला आय हो। भिक्षा मिले माँ जोगी आहे, भिक्षा मिले कथे सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा कहे ले जोगी बाबा, मोर भिक्षा ला स्वीकार करो कथे सियाराम। जय सियाराम। जइसने भिक्षा के थाली ला दे बर लगे दाई हो, जोगी कहे रानी चामुंडा, मैं तोर हाथ से भिक्षा नहीं लेंव सियाराम। अगर मैं तोर हाथ से भिक्षा लेहूं ना, तो मोला पाप लगे, पाप कथे सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा कहे बाबा, सरी कांति नगर के मोर माता बहिनी दाई बहिनी से भिक्षा ला लेवत आवत हे हो बाबा। मोर अंगना बाबा, मोर दुवारी बाबा, मोर हाथ से भिक्षा ले से पाप लगे बाबा। कोन से पाप लगे बाबा? महूं तो जानंव कथे सियाराम। जोगी कहे रानी चामुंडा, तैं जानना चाहत हस ना कि मैं तोर हाथ से भिक्षा लेहूं त मोला कोन से पाप लगे? त सुन चामुंडा, तैं निसंतान हस, तैं बांझ हस, तैं कुलक्षणी हस। नहीं बाबा, नहीं बाबा, जेन बात ला आज मैं भुलाए बर जावत रहेंव, उही बात ला सुरता करा दे बाबा। एक लइका के किलकारी सुने बर मोर कान बहिनी तरस गे बाबा। एक लइका बिना मोर कोख सूना हे बाबा। एक लइका बिना मोर गृह में दिया जलइया नहीं हे बाबा। मोर हाथ से भिक्षा ला लेके मान ला रख ले बाबा। ना कि अपमान कर कथे सियाराम। बाबा, तोरे असन साधु महात्मा के कृपा होही, ते मोर अंगना में जरूर ललना खेलही बाबा। मोर हाथ से भिक्षा ला रख ले बाबा, ना कि अपमान कर कथे सियाराम। जोगी बाबा दाई हो, वो तो अवघड़ दानी रहे सियाराम। जोगी रूप बना के आए रहे भोलेनाथ। बस बेटी चामुंडा, निराश झन हो बेटी, ऊपर वाले के घर में देर हे पर अंधेर नहीं हे बेटी। बेटी चामुंडा, ला बेटी, तोर भिक्षा ला मैं स्वीकार करत हंव चामुंडा। ला बेटी, भिक्षा ला मैं तोर स्वीकार करत हंव कथे सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा भिक्षा के थाली ला देवत हे दाई हो। जोगी बाबा कमंडल ले सियाराम, प्रसाद निकाल के देवत हे कथे सियाराम। जय सियाराम। ये ले बेटी चामुंडा, ये प्रसाद ला ग्रहण कर ले बेटी। जा तोला एक लाल मिलय कथे सियाराम। जय सियाराम। जोगी बाबा रहे दे अंतर ध्यान होवत हे दाई हो। रानी चामुंडा जइसना जोगी बाबा के दिए प्रसाद ला ग्रहण करे सियाराम। रानी चामुंडा के पाँव हे तेन भारी होवत हे कथे सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा हे तेन अमल में हे दाई हो। राजा सियाल ला कहे, स्वामी, कइसे तो मोला ठीक नइ लगत हे सियाराम। आप मन के आज्ञा होतिस ना सियाराम, ते मैं विश्राम कक्षा में आराम कर लेतेंव कथे सियाराम। जय सियाराम। ठीक हे रानी, जा रानी, जब तोला ठीक लगे ना, शिवालय में आ जाबे, बइठ के भोलेनाथ के भक्ति कर लेबो कथे सियाराम। जय सियाराम। आज पति परमेश्वर के आज्ञा लेके सियाराम, रानी चामुंडा हे तेन विश्राम कक्ष कोर चलत हे कथे सियाराम। जय सियाराम। राजा सियाल शिवालय में बइठ के सियाराम भगवान भोलेनाथ के भक्ति में लीन रहे कथे सियाराम। जय सियाराम। आमा के डारे बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम। आमा के डार बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम। तोर बोली नीक लगे हो राम, तोर बोली नीक लगे हो राम, जइसे सुआ अउ राम राम राम। आमा के डार बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम। आमा के डार बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम, आमा के डार बोलय सुआ राम। समय हे तेन बीतत हे सियाराम, रानी चांगुड़ा हे तेन अवइया संतान के सपना देखत हे, कथे सियाराम। जय सियाराम। सपना देखत दाई हो, भोलेनाथ ल बोलत हे सियाराम कि हे भोलेनाथ, आज ते मोर अंगना म आए, मोला महतारी बने के आशीर्वाद दे के चल दे भोलेनाथ, मैं तोला पहिचान नइ सकेंव, कथे सियाराम। जय सियाराम। समय हे तेन बीतत हे सियाराम, 1 महीना ले, 2 महीना ले, 3, 4 महीना अइसे लगत हे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ एके अउ दुए अउ तीने के रामा, चौथा के महीना लगे लगे राम। अमा के डार बोले सुवा राम, अमा के डार बोले सुवा राम, अमा के डार बोले सुवा राम, अमा के डार बोले सुवा राम। समय हे तेन बीतत हे दाई हो, 4 ले 5 ले 6 ले 7, 8वां, 9वां, 10वां के छांव पड़त हे सियाराम। जय सियाराम। जइसने 10वां के छांव पड़े दाई हो, रानी चांगुड़ा रहे ते एक बालक ला जनम देवत हे सियाराम। जय सियाराम। लइका के किलकारी ला सुने दाई हो, राजा सियाल शिवालय ले उठ के सीधा विश्राम कक्ष कोर दौड़त हे सियाराम। जय सियाराम। आमा के डार बोले सुवा रामा, आमा के डार बोले सुवा रामा। आमा के डार बोले सुवा राम, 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 आमा के डार बोले सुवा राम। तोर बोली निकल हे हो रामा राम, तोर बोली निकल हे हो रामा, जइसे सुवा अउ मैना राम। आमा के डार बोले सुवा राम, आमा के डार बोले सुवा राम। आमा के डार बोले सुवा राम, आमा के डार बोले सुवा राम, आमा के डार बोले सुवा राम, आमा के डार बोले सुवा राम। राजा सियाल रानी चांगुड़ा दाई हो, बालक ला लेके राज दरबार में आहे सियाराम। लइका के जन्मोत्सव मनाए बर, कथे सियाराम। जय सियाराम। सुंदर लगा के दाई हो, राजा सियाल रहे ते ओकर मंत्री मन ला आवाज लगावत हे सियाराम। जय सियाराम। ये भाई मंत्री, कहाँ हो जी? जल्दी आओ भाई, जल्दी आओ, कथे सियाराम। जय सियाराम। ओ दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। राजा साहब के बुलावा हे रामा, राजा साहब के बुलावा हे राम। राजा साहब के बुलावा हे रामा, राजा साहब के बुलावा हे राम। राजा साहब के बुलावा हे रामा, राजा साहब के बुलावा हे राम। राजा साहब के बुलावा हे रामा, राजा साहब के बुलावा हे राम। राजा साहब के बुलावा हे रामा, राजा साहब के बुलावा हे राम, राजा साहब के बुलावा। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। दौड़ो दौड़ो सियाराम, राजा साहब के बुलावा हे राम। प्रणाम हे महाराज, प्रणाम हे, कथे सियाराम। जय सियाराम। चिरंजीवी रहो भाई। सुनत हो भाई, गजब दिन के बाद में सियाराम, हमर घर गुड्डू आहे, गुड्डू सियाराम। जाओ भाई, मोर कांति नगर में छट्ठी के नेवता ला नेवत देहो भाई, ब्राह्मण देवता ला बुला के ले आहो, मोर बेटा ला कोन से नाम से जाने जाही, ओकर नामकरण कर देही, कथे सियाराम। जय सियाराम। मंत्री मन रहे, जो आज्ञा महाराज, जो आज्ञा कहिके छट्ठी के नेवता ला नेवते बर सियाराम कांति नगर के गली में किंजरत हे सियाराम। जय सियाराम। ये दीदी, सुनत हस वो, हमर राजा साहब घर दीदी, गुड्डू आहे गुड्डू, छट्ठी के नेवता हे झारा झारा, तुंहर घर के खात जहू दीदी, अउ हमर राजा साहब घर आवत जहू, कथे सियाराम। छट्ठी के नेवता ला सुंदर लगा के मंत्री मन देवत हे सियाराम, ब्राह्मण देवता ला बुलाए बर चलत हे, कथे सियाराम। जय सियाराम। ये ती अब, ये ती कांति नगर के दाई हो, माता बहिनी।